कोई तीन आदमी हा, और तीन आदमी कुण? तीन आदमी हा, जो तीन आदमी, एक तो हा सेठ जी, कुण हा? और एक हो बा चौधरी बा, और एक हो बेटो चोर। ए तीन भगत हा और तीन भगत बाबा रामदेव जी महाराज रे पैदल जावे बा कदे। और आपने ध्यान है, भादवा में तो बाबा रे हैंग पैदल जावे, सावण महीना में बा हैंग पैदल जावे, लेकिन वे तीन ही भगत बेटा जेठ महीना में बाबा रे पैदल जावे। और जाता जाता केवे, बाबो कनो, ओपो रो न ओपे कना। इयो करता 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 बा जेठ महीना ने आप ध्यान है, अपने बूढ़िया पहला भजन गावता, अरे जेठ महीने पवन घणो बाजे। तो आ बेटी जेठ महीना री तो लू बाजे बा, ओ तावड़ो पड़े, जमी व्योड़ी एकदम गरम, लेकिन एड़ा बाबा रा भाव, ये तीनी बाबा रे पैदल जावे। इयो करता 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 बा एक दन वियो, दो दन विया, 15 दन विया, 28 दन विया, 29 दन वो वियो बा, ने ठेठ पोखरण पहुंच्या। पोखरण पहुंच्या, काया व्योड़ा, तावड़ो पड़े, माथे 1:30 बजी, ने एक जाल रे नीचे बैठा बैठा आराम करे। तो द्वारिकापुरी में सूता बाबा रामदेव जी महाराज, द्वारिकाधीश ने मन में बैठो बैठो विचार आयो के बेटो भादवा में तो लाखों करोड़ों मारे भगत आवे, लेकिन ए मारे तीन अटपटिया भगत को जेठ महीना में मारे पैदल आया। तो बाबा रामदेव जी महाराज लीला घोड़ा माथे असवार वे ने पोखरण होमे आई गया। और जाल रे नीचे बैठा सेठ जी ने जाइन केवे रे जय राम जी री। हमें बा पग रे तो बेटा साला व्योड़ा, पग हूजियोड़ा, ओ तावड़ो पड़े, आ वावल वाजे, ने एड़ी वावल में आयो ने कायो व्योड़ा आदमी ने बदलावे जरे बाबा दिमाग तो फोल्ड वे नी वे। वो सेठ जी केवे रे भाई तू कुण है? थने मैं जाणा नी, पहचाणा नी, मोरो गांव तो ओ नी है भाई, थारे कोई गांव पूछणो हो तो धके जातो रे, क्यों साथी रांदे? लेकिन भगत अगर भगवान ने आचा दिलूं बा गालों परी बोले नी तो भगवान बुरो नी माने। बाबा रामदेव जी महाराज केवे रे सेठ जी, थे जने पैदल जावो हो, वो कहे जको धणी मैं ही जूं। तो आपने ध्यान है बेटी, बोणिया जात होशियार घणी वे। के तो सेठ जी एक मीना रा काया व्योड़ा, के बाबा रो नाम लीधो बा 10 फुट जाइन पैदल यो गड़ो रखने बाबा रा दोई पग हेठा पकड़ लिया। अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, यो कर कर टाइट बाबा रा पग पकड़िया। बाबो कह रे, बाबू सेठ जी थे चिंता मत करो, आज मैं थोरे माथे खुश हूँ, थे मांगो सोई मिले। कई क्यों? आज मैं आपरे माथे खुश हूँ, जो मांगो सोई मिले। सेठ जी केवे रे बाबा, आपरा दर्शन वे गया, आपरे कृपा हूँ कोई चीज री कमी नी है, मरिया ही नी मांगू। हाँ, बाबा रामदेव जी महाराज केवे, सेठ जी, मन्ने ध्यान है आपरे कोई चीज री कमी नी है, जद थे मारे पैदल आया हो, अगर थू आज मैं आपने मिलियो, अगर आज थे काई नी मांगियो, तो काले दुनिया काई केवेला कि सेठ जी ने बाबो तो मिलियो पण काई नी दियो। दुनिया सेठ जी मने मेणा बोलेला, काई तो आपने लेणु ज पड़ेला। जरे घणी जिद करी, जरे सेठ जी के बाबा मारो मन तो नी है, लेकिन आप अतरी जिद करो तो वागरा रा मेन मार्केट में 100 दुकानों वेणी 20 बाई 40 री, तो 100 दुकानों रो कॉम्प्लेक्स दे दो। बाबा रामदेव जी महाराज कियो तथास्तु। केवे एसबीआई बैंक में, ओरिएंटल बैंक में, पंजाब नेशनल बैंक में और बैंक ऑफ बड़ौदा में वधारे नी, बाकी बैंकों में तो 20-20 करोड़ रुपये दे दो बेटी, एसबीआई में 99 करोड़ दे दो, क्योंकि वन बैंक रो थोड़ो भरोसो है। बाबा रामदेव जी महाराज कियो तथास्तु, और कियो वरे काई मांग लो, आज तो मांग्योड़ो ही मिले है। सेठ जी के बाबजी और तो कोई मन नी है, लेकिन थे घणो जिद करो तो मोरे वधारे तो नी छेजे, लेकिन 10 किलो मोरे घरे मैडम जी रो होनो दे दो। बाबा रामदेव जी महाराज कियो तथास्तु। सेठ जी तो वे गया साइड में। अबे बा नंबर आयो चौधरी बा रो। चौधरी बा ने के थे काई मांग लो, अवसर आयोड़ो है, ले लो। चौधरी बा के मरियो ही नी मांगू बाबा। के क्यों? के एक दाणो यूरिया रो खेतर में नी नोकूं, बेटी देसी बाजरी 100 कट बोरी पड़ी है घर में बाबा, और 50 कटा मूंग पड़िया है, 10 कटा मोठ पड़िया है, और अगर कदे दाळो आळो भाव बढ़ जाए तो बेटो 100 कटा गुआर पड़ियो, अपरे बाबा कोई नी छेजे। बाबा रामदेव जी महाराज के चौधरी बा भोली बात करो, आज तो सेठ जी ने दियो, अगर थोने नी दियो तो दुनिया काई केवेला कि भाई मनक तो सीटिंग करे करे बाबू ही सीटिंग करा लागो। चौधरी बा कोई तो थोने मांगणो पड़ेला। चौधरी बा के बाबा मारो मन तो नी है पण थे घणी जिद करो तो वागरा में 5 फुट माथे पाणी निकले वटे 100 ट्यूबवेल दे दो, एकदम मीठो पालर पाणी। और खेत में काम करे जड़ा 50, 60, 70 हाली दे दो। बाबा रामदेव जी महाराज कियो तथास्तु। चौधरी बा के नी तो सोनालिका सीजे, नी डीआई सीजे, बेटो ट्रैक्टर सीजे तो मैसी, 10 मैसी ट्रैक्टर दे दो। बाबा रामदेव जी महाराज कियो तथास्तु। चौधरी बा हो गया साइड में, नंबर आयो छोर रो। छोर ने के थूं ई कांई मांग ले। के बाबा मरिया ही नी मांगूं। के क्यूं? मनख मारवाड़ छोड़े ने देसावर जावे, पसीनो बहा ने रुपया कमाए ने मारवाड़ लावे, ने वे मेहनत रो कमायो बा, मूं रात रो बेटो पड़ूं साहब मैं, जको ताळा तोड़ ने होरा रहीजो। अगर घरो धणी हूतो रहे तो ठीक बात, नी तो गळा बाढ़ बाढ़ ने खोटा काम करिया। बाबा मैं तो मरिया ही नी मांगूं, आपरा दर्शन हो गया, मारो कल्याण हो गयो, अबे मारे कांई नी चाहिजे। बाबा रामदेव जी महाराज केवे, भाई थूं जतरा भी गळा बाढ़िया, कतरी भी चोरियां करी, थने आज तो सौ ही गुना माफ है, थूं मांग्यो सो ही थने मिले है। हमें घणी जिद करी जरे छोर कियो, बाबा अतरो मारो मन तो नी है, पण आप अतरी जिद करो तो ने चौधरी बा रो सेठ जी रो एड्रेस दे दो, बाकी रो काम मैं हाथे कर दूं। तो संत महात्मा केवे भाई, अरे पापी पुन नहीं कर सके, जीवत जस नहीं लेत, अरे जैसे हड़वा खेत में नी, खाए नी खावण देत। आ तो बा आप बैठा हो नी, बेटी बावळ वाळी ओट है, आई ज्यों आई पाछो आवणो। हाँ, तो आप सब गुरु में भी भक्तों एक बार आपरी आत्मा ने पवित्र कर देगा, जोरदार जयकारो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बोलो सांवला जी महाराज की।